एस रेडियो नेपा समाचार श्रून्ताम प्रवाचक प्रधानमन्त्री पुष्पकमलदाल प्रचण्ड निगदति स्वास्थ्य सुरक्षाकस अतिरिक्त प्रभावकारीण विधा अग्रे नै पाटन स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानस्य द्वादी सभा ह सम्बोधयन प्रधानमन्त्री कुलपति प्रतिष्ठानलपतिचण्ड सामाजिक स्वास्थ्य सुरक्षा कोष माध्येभ्य स्वास्थ्य सेवा सुनिश्चेतवी बल प्रधानमन्त्री प्रचण्ड प्रतिष्ठान साधारणजनेभ्यमाना स्वास्थ्य सेवा आगामी दिनेष् च सबला विधा प्रति प्राप्तियोग्या विधीत विश्वास व्यक्तवा प्रधानमन्त्री प्रचण्ड स्वास्थ्य विज्ञान क्षेत्र अन्ताराष्ट्रिय स्तर अध्ययन अनुसन्धान चवध्य राष्ट्रिय आवश्यकदेखा गुणस्तरीय स्वास्थ्य जनशक्त उत्पादनाय प्रधानमन्त्री प्रदाश्यकतास् संघीयता क्रियान्वयनाय आधारभूत संरचना निर्मिता सत्योपि अधुनापि केषाञ्चित विधिनाम परिमार्जनम निर्माणम च आवश्यक सिम प्रसादे ह्य आयोजिते कार्यविस्तृतीकरण परिमार्जनस्य प्रारूप प्रतिवेदन आदृत्य बीत उच्चस्तरीय विमर्शन प्रधानमन्त्री प्रचण्ड कार्यकालस्य समाप्त अवस्थायां बहुत्र अस्पष्टताृष्टेत्र प्रधानमन्त्री प्रचण्डसलभ्यासृतीकरण परिमार्जनस्य आवश्यकता अनुभूतास्तिय स्तराभ्याद याचना कारणेन परिमार्जनस्य प्रक्रिया अग्रे वर्धात असुच विमर्शन प्रधानमन्त्र राष्ट्रियसभा प्रतिनिधिसभा विषयगत सितिना सभापत सांसद विभिन्न दलाना नेतार मुख्य सचिव अन्य विभिन्न मन्त्रालना सचिवा विज्ञाश्च संता सबलीकरण विषये केन्द्रिता सन्तो परामर्शना प्रदवता आसन। राष्ट्रपति रामचन्द्र पौड़ समक्ष निर्वाचनायोग्स माघ मासे दिवस सम्पन्न सदस्यानां निर्वाचनस्य ना सदस्या अतिम मत सहितं प्रतिवेदनं प्रस्तुतं वर्तते शीतल निवासवर्तिनी राष्ट्रपति कार्यजित विशेष समारोह राष्ट्रपत पौडेलस्य समक्ष प्रमुख निर्वाचनायुक्त दिनेश कुमार थपलिया राष्ट्रियसभा सदस्य निर्वाचन अन्तिम मत परिणाम सहित प्रतिवि प्रा

उप प्रधानमन्त्र नारायणकाजी श्रेष्ठ सप्तानामे च मध्ये मध्य विमर्शने प्रहरी समायोजन प्रक्रिया यथाशीघ्रम अग्रेवर्धयित निर्णीत दे उपवेशेन देशस्य शान्ति सुरक्षा अतिरिक्तं

प्रवक्ता भट्टराई असुचयत उपविशस्य पश्चात बागमती प्रदेशस्य आन्तर विषय विधि मन्त्री गंगा नारायण श्रेष्ठ प्रहरी समायोजनस्य विषय महत्वपूर्ण विमर्शनम् अभूत इति अज्ञापयत् नेपाली कांग्रेस दलेन गत शनिश्चरवास

भ्रमण मेन विमर्शन संयोजन जनपद कार्यति विधीतांग्रेसदि ज्ञाप्नेपाकाल महामंत्री गगन थापा अभियन क्रम हय बिराटनगर आयोजित कार्यक्रम दल समयस्तरक्ष प्रत्येक नेपान गृह प्राप्त अभियन सञ्चालि सर्वा अन्वृत्ति संचार सूचना प्रविधि मन्त्री रेखा देशे शर्मा भाषत देशाल्यना विकास निर्माण निर्माणयोजना अनुगमन मूल्यांकन चाहिँ विधा आधारस्य आवश्यकता राज्य व्यवस्था सुशासन समितन्पट्सप्तुत्तर द्वि सहस्रतम विक्रम वर्षस्य अनुगमन मूल्यांकन सैद्धान्तिके विमर्शने संचार मन्त्री शर्मा प्रधानमन्त्री कार्यजना आयो सम्बद्ध मन्त्राल अनुगमन मूल्यांकन वैधाननिकाधार निर् विधेयक निर्ंसद पूर्वाधारा निर्माण भ्रष्टाचार विकृत कारण संविधाया अनुसारेण समयसीमाभ्यन्तर निर्माण कार्यदन परस्पर अनुचित वर्धनं च वर्धन इत्युक्त्वा चिन्तां प्रकट सांसद सांसद शान्तिपूर्ण राजनीत मूलाधारे आनेत्न न्यायिक इति प्रावधानेन सहितं प्रकरण विहितं संशोधनं विधेयक विशोधन प्रदत्तं वर्तते प्रतिनिधि सभाया प्रतिनिधिसभा न्याय मानवाधिकार सितौ कतिचित नियम संशोधयित निर्धकमा आध्त हो बी बीते विमर्शने संशोधनकर्तार सांसद अपराधाय राजनीतिकी

उप प्रधान रक्षा मन्त्री पूर्णबहादुर खड्का सैनिक कल्याणकारीषे वित्तस्य अधिकाधिक प्रतिफलस्य प्रदायकेषु प्रदायकेश प्रयोक्तुम् परामृशति सैनिक कल्याणकारी हयोजि कार्यक्रम उपडका